राम राम सारे बहन भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारियां सुनाइयां नै, सारयां नै राम राम। टेम हो रहा है 9 बजे का। ठीक ठाक हो तम सारे? पहले सारा ही बूझ लूं, पहले अपनी बताण लगी। मौज जोक में सारे बढ़िया। तो मखा वीडियो शुरू कर ल्यां कि मैं एक आधी क्लिप लकड़ रही सै, एक आधी और काढ ल्यां। तो यो तो धरया है गाबा प्रेस करण का, प्रेस समरी है काल सांझ के, तो आज दिन में करूंगी। गठड़ी बंधी धरी है, या भी खोली थी नहाई जब, सूट काढ्या था एक इसमें तै, और फिर उल्टा ही धर दिया वो, जो ये ऊपरे दिखे ना फिरोजी फिरोजी सा, मोकळा घणा हो गया। शुरू में टाइट था, फिर खुला कर लिया, फिर आज पहर के देख्या तो यो टाइट घणा पाया। फिर मखा इसने तो दिन में समार समूर के ना, और फिर ठीक करांगे, मखा यो ही पहर लूं। तो इब रई भी खराब हो रही थी, वाई वाई है, समर की ना दूध बेलण लाग रहा है, चून चान भेज दिया, रोटी टुका करांगे। तो इसतै पहले मखा कुछ सूट साट दिखा दे एक आधा, फिर मन्ने टेम नहीं मिलेगा, मेरे याद नहीं रहूंगी। अरे असल बंधे लिए सारे जो बच रहे सैं ना, वो दिखाऊंगी जो ले आई थी वह। और वही एक एक संदूक में तो हो गए, और एक एक ये हो गए। तो ये थे 10 रंग एक बैग में, ये इस बैग में, न्यू इन बैगा में आए थे। 30 सूट ले आई थी, तो 10 थे ये, ये न्यू थे ये सूट। चमका लग के न्यू थे, मैचिंग में न्यू सैं। चमका लग उस जंगल का। अरे एक लाडो ने बोली भी थी, अक आंटी पछाड़ा ऐसे वो ना बना दिए, वीडियो ना बना दिए। तो ले इसने और की तोड़ धरा मड़ा, बेरा पट्टा है तो किमें। तो ये तो लाल और गाजरी जम्फर सै और काली सलवार सै कोट में। और ये दोनों एक से रह गए। तीन तीन बैगा में तीन तीन रंग थे, मतलब ये दोनों एक से रह गए, चार रहे सैं ये। ये यो, इसका सै बाबा बाबा रंग्या सा, नारंगी सा तो जम्फर। अरे न्यू यो कोठे श्याम प्लाजो दिखा रख्या सै, अरे चुन्नी, ये फिर दोनों एक से बच गए। पर तीन रंग सही तो देखण में तो रंग सही है 10, एक यो बच्या सै, एक यो सै। तो रंग सही है सारे, लाल, पीला, हरया, नारंगी, गुलाबी और भाई गेहूं गेहूं रंग्या सा, माटी माटी रंग्या सा, मतलब 10 रंग सैं और बहुत प्यारे प्यारे थे सारे। तो मत ये रह रहे हैं और वो देखो थे उधर घाल घाल लफाफ्या में भाई टेक दिए। तो मखा दिखा तो दूं, फिर मेरे ध्यान कोनी रखा, फिर न्यू कोई सूट दिखाए कोनी आंटी ने। तो लियो तो मखा दिखा दें, हाँ, फिर अपना के काम धाम करांगे। तो ये बच रहे थे, फिर ये ठा के धर दिए, भी काम आ जाएंगे। तो ये काम धाम कर लिया कुछ, रोटी टुका बना लूं, फिर मास्यां ने बांधूंगी, फिर घर आला करके मोटा मोटा, और फिर दोपहर में आज करूंगी प्रेस। या बन जाएगी ना, जब थोड़ा जगह सी हो जाएगी, अड़े गठड़ पूरा पड्डा बंध रहा है, और फिर तड़के फिर मशीन लाऊंगी। ये चादर चुदर रह रही सै ये, और कंबल रह रही सै वो फिर तड़के धोऊंगी। तो इब राम राम सारयां ने, घी काढ लूं सब तो पहले जाके। सीत पिया करूं एक मग, कदे नमक गेर के पी लूं जी करे तो, कदे मीठा गेर के पी लूं, खांड। तो वो कोनी पिया, उस बिना फिर कालजा सा जली जा। और ये ऊपर अलमारी के ऊपर दिखे गठड़ी बंधी, या भी जो धो रहे थे ना, उनमें तो बच रही है ये भाई, काम आ जाएंगे ये भी, सारे काम आवेंगे, कोई सा नहीं बचे। और आंदे बढ़िया, इसे इसे दिन भी आंदे बढ़िया, और इसे इसे सूट भी काम आंदे बढ़िया। तो इब राम राम सारयां ने। मैं आ गई थी, मखा दूध भी बेलण हो रहा है, और इतना मखा ओज दूं। दूध ना, तो ये सांझ के भर की धरया करूँ एक जग। किमे चा पाणी में भाई कोई भी आ जा, बालक बुलक भी पीण लाग जा, कोई साल के साल ले जा तो कसर कोनी रहवै। अर एक पतीला तड़के भर के धरया करूँ, वो फ्रिज में धर दिया तड़के भर के, उसकी दिन में चा पाणी बनी जा। फिर ये जग आला इसमें गेर के नै बाल्टी आला उस दिया, इब देण की टाल करण लाग गए। बस ये इतना ए हो सै, एक बाल्टी हो है। तो फिर मखा देण में को उड़ै रसाई बैठदी न, को आड़ै बैठदी न, के मई बालक बोलक आवेंगे। अब यो काम सवामणी लागेगी तो उसमें दूध तो मखा चाहिएगा। टाल करते हैं तो मखा देण की तो अपना आड़े ही रखण लागे सारा। बटली बिलोणी कढ़ावणी काढ़ ली, फिर छोटिया में तो आवे कोनी। थोड़ा बिलोवा जब छोटी काढ़ लिया, उनमें कर लिया काम। फिर यो जिकी न जग में पाणी धर रखा था गर्म होणा, वो हो गया इतना, हो गया कि लाइट चली गई। देख्या इतने में मखा चलदा क्यां तै कोनी, धरया तो जणू याद आया उसे चलदा करके था। फिर देख्या तो मखा लाइट कोनी, चल खड़त था। फिर चल गया काम सा, चिकना सा था वो उतर गया इसका। फिर यो इसमें धर की नर पड़ोगी और फिर इतना दूध बिल गया था। दो दो रही से और 2-3 दिन हो गए, हाँ, 3 दिन हो गए बिरानी मट्टी हुई। जिस दिन तो सारा बिलोण लागी हूँ ना, उस दिन तो, उस तो पहले तो चल जांदा काम सा, थोड़ा दूध होंदा और वा छोटड़ी रही थी, ये इसका फूल लकड़ रहा था, वो कोनी काम देवा था। और उसमें बिल जाया था, मखा इसने एसी एसी ने बंद कर देंदे तो चोखी लाइट हो जांदी, जब बिल जांदा। री बेरा न के बात हुई उसका छोटड़ी का, जब मैं आराम आराम तो चल रहा, चलदी ही कोनी। फिर मखा यो घणा दूध तो भी बड्डी रही बिना कोनी बेला, यह ठीक करवानी पड़ेगी। यही करवाई फिर। फिर मखा न्यू आया पाणी कर लूँ थोड़ा सा, घी काढ़ण खातर सीळो में काढ़ा ना तो फिर हाथां के चिप जा सारा। अर न्यू आए पाणी में बार बार डबो दे ना ताता में थोड़ा सा में, तो हाथ चिकने कोनी हो इतने घणे से। अर रई के तो भी दाम सिर उतर जा चिकना, दिक्कत कोनी हो घणी। अर उन साफ भी करूँगी, का दादी कह थी उसने कहूँगी, बैठी बैठी कर देगी साफ दोनों आन। कई कई दिन हो जाए जब पड़ जाए जरूरत ना साफ करण की, ना तो वो तो चल्या रहे काम। अरे फिर सारे धूल गर्दा सारे सौदे चल रहे हैं, तो इब तो फालतू जरूरत से। तो इसने उठा के धर देंगे छोटड़ी ने तो, और इस तो काम चल लगा। इब तो या सब घणी भार है। जब या छोटड़ी लाई थी ऑपरेशन करा के पाछा काम लाग गई ना, तो बोला इसमें तो मेरे ख्याल में बेरा न 10 किलो बोझ सा कितना सा बुआ में इतना सा। पाछे ठाण लागी थी इसनु कई दिन पाछे, तो बोला इसने ना ठाइए, इतनी छोटड़ी तो बिलोरी वा साल भी जमाए, 2-1 किलो बोझ होगा उसमें। तो ज्यां करके ना थोड़ा दूध में उसने ये रख लिया। अर या इब हाथ ला रही सूं ना इसका नीचे, हर एक हाथ की पूछूं सूं इसका, तो इतनी बार में हाथ ना तोड़ दे सया। सहारा देना पड़ा नीचे गिरड़ी या डेगची धरी न, इसको ऊपर टेकनी पड़े, जब जाके काम चल रहा है। बाहर सौदा का पहल्या आली चीज होया इतनी ठेल कर दी, दादा की ल्यावड़ी सया। इब कड़ा आऊं सी तो फूक मारो तो उड़ जा चीज। और फूल जमाए पतले पतले छोटे छोटे आऊं स्टील के आने लगे, तो उसका से सिल्वर का इसा मजबूत इसा मोटा फूल से घस्या नहीं है, देख ले न्यूका न्यू से, बेरा कोनी कै साल पहले में की से पाइए थी मन तो या कराए। आवड़ी के मेरे तो तान तो घणे साल पहले की आवड़ी से, तो घर में तो पाणी ये थी फिर या। और इसे न रख्या कर दे। दूध दाध मुझ उस टाइम तो चाहे थोड़ा हुंदा चाहे घणा हुंदा, या हलवी ले रखी से बेबे की गुड्डी की। आड़े डेयरी में आए थे जब मंगाई थी, या काम की कोन थी, घणे साल हो गए थे घर न धरी थी, चाली कोन थी, बोले मेरे धरी है चलदी। ठीक से, तो मखा फिर पाछे ठीक करवाई या। मशीन करी होवे जा खराब कोनी, बेरा पटता कोई के हो जाए है, कोई पंखे खराब हो जाएंगे, कोई मशीन खराब हो जाएगी, कोई कूलर खराब हो जाएंगे, न्यू सिस्टम चल रहे हैं। बिजली वाले सौदे तो आड़े डेयरी माया पासा बहुत घणे खराब हों। तीसरा ही दिन मिस्त्री बुलाना पड़ा है, के मन के मन के मन के मोह है रस है। दो पंखे लाग रहे थे साइड में, एक तो कति मंदा चल रहा, एक सही तेज चल रहा। मंदा चलो तो चाली है, चाली गया। उसमें तो सैल की कसर थी, वो ही साफ करके नर सैल घलवा के नर बैठक में ला दिया। सही चाल है तेज। अर वो तेज चाल था, वो एकदम अचानक बंद होया पाया। के गड़बड़ होई इसका, का तो वो रुक्या सै, फिर वो घूं घूं करके न पाछा जलेगी चीज। अर डांगर ढोर कानी तो कोई जाया जा सै, दिन में घणा कर दो चार बार जाया जा, बार बार के देख्या जा है। देख्या तो वो बंद पाया, फिर वो जल्या पाया। इब समरवा के नर फेर चढ़वाया सै वो। तो ये रसे राखे मशीन करी तो कूलर कालर थे नरे, वो हो गए सारे खराब, सारे फेंक फेंक दिए। ये बेकड़ में भी कोनी आऊँ, फाइबर वाला सिस्टम इसा हो इनका, फूकने पड़े फिर ये। प्लास्टिक तो बल्कि बेकड़ में आ जा, लोहा हो सै वो भी आ जा। लोहा बल्कि यो म्हैंस्यां के लाग रहा यो सै, तली टूट गई सारी इसकी। और चाल कसूता है, आखिरी वाली म्हैंस ताई भी कसूती हवा मारा है, वो बढ़िया चाल है। तो घी काढ़ण लागी थी फिर, और तड़के शुरू करूँ रई लाणी 5 बजे तो ओड़ बरता ही वो फिर सीला सीला पानी पड़े ना, वो उल्टा है फिर बराबर रल दे तो पतला हो गया जम्मा ए घी। न्यू छाल छाल के काढ़्या करा ना, न्यू कोन लकड़्या, न्यू आंदಳ में ले ले के नर न्यू काढ़ काढ़ के गेरया इसमें। मखा फिर पानी घाल के धर दूंगी, सीत सात सारा लकड़ जाएगा। सुथरा करड़ा होके लकड़ जाए तो उसमें ताण में दिक्कत ना आवे, एक बार में काम चल जा। और जब घणा सीत रल रहा हो ना तो फिर वो दो बार ताणा पड़े, एक बार तावा जब तो रल जाए वो जमा, फिर फ्रिज में धरना पड़े और फिर उसका सीत काढ़ना पड़े, और फिर दूसरा ताकि उगारण जोगा हो, तो उसमें कई टंटे हो जाए हैं। ये बस सीळक भी आगी, गर्मी कोनी रही सी, आगा आगा करड़ा ही लकड़ता जागा। तो एक बार धीमी आंच पर धर दे ना, चाट चूट रांध्या करूँ, बल्कि जब तो उसमें टेक दिया करूँ इसने गिलड़ी ने, बहुत सुथरा था वो। उसमें तो इब रांधण लागांगे बिंदोले और दलिया। इब ताई तो खल और चूरी र ये गेरा थे। अरे मखा रांधण लाग जावा, बिंदोला गेरांगे तो मखा घी ठीक लकड़ेगा। तो इब रांध्या करांगे आज मंगा के न। एक काढ़ किया बैठी बैठी ने इस पर धर दी, या फिर ढकी और फिर एक मग घाल के न हाथ धो की और उसमें खांड गेर की न मीठा और जे पी की फिर और काम लागी। यो फिर लाग रहा था सफेदी आला, और तो होगी सारा घर में ऊपर चुबारा चुबारा रह रहा है, तो वो ऊँ थ्या वो कोनी। मंडेरा लग तो थ्या जा, बड्डी सीढ़ी अपना भी थी, इसी है जो या उरान लाग रही, सफेदी की भरी पड़ी, या तो अपनी हरिया मत लेगी आया बड्डी सा पूरी। तो ये मेरे ख्याल में पाँच छह पताव्या के ऊपर चढ़ा की, और जब इस तरह रस्सी तो बांध की सही करड़ी, और जब करण लाग गया इस तरह ऊंचाई का तो रास्ता ही हो जाए। ये आज लाग रहे हैं कुई आले। पानी सूख लिया, नाले में भी कोनी रह रहा हूँ, तो और इसमें श्यामी भी अधवाड़ में भी कोनी रह रहा, ज्वार में भी। फिर बोला खुदवा दिया, या भी कामयाब हो जाएगी। तो ये तड़के ही आ गए थे। खुद नींद तो आज खुद एक तड़का बना, आज तो नहीं बना मेरे ख्याल में, सारा काम पक्की पक्की भी करनी है, ऊपर पत्थर भी बनाना है, बहुत घणे काम हो जाए हैं। और ये फाइबर तार रखी है गेटा की, इसका पेंट पेंट होना है इनका, जब जाके फिर काम पूरा होगा। आज तो सफेदी का होगा पूरा, और तड़के और परसों पेंट का होगा। और ये दिखाऊँ मूर्ति ले रखी है, एक तो गणेश महाराज की, एक बजरंग बली की। ये टुकड़ी सी हो ना बनावड़ी, वो ठा ल्याया। और सारा घर में सफेदी हो ली, किते जगह नहीं इनकी लागण की। अब ले लिया, मैं तो स्यामी लाग जाएंगी। लाग्या टुकड़ी ला के न लाण। वो ला के सिमट तो सफेदी होड़ी चीज पे के डटे। और भाई यो सब काल की क्लिप, बहुत जी दुखी रहा काल तो पूरा ही दिन। कबूतर बैठा है यो इस पर पड़काला पर, और गेट खोल दिया रई नहीं ले जाण खातर। बोले, ले पकड़ा मन या ठीक करूंगा इसने बाहर उड़ धर के ना बगड़ में। ये दिखाऊं सु सामक के वो दाने से हो ना, वो हो रहे से सारा हांड की आई थी उस तो पहले। तो ये जाली वाला गेट खोल दी और दोनों कबूतर भीतर आने पड़े। और ये एक बेचारा लाग की पंखा और के होया बेरा न मरे गया। और ये रहा करते जो बैठक बना रखी इस मरी पांडा ही कोन छोड़ दे कड़े। खंदावा बताई भी न कड़े जगह बनावा इनकी न्यारी। कितना जो चाहे बैठक वाला जाली वाला खुल जाए, वो बाज के उड़े बड़ जाए हैं, चाहे यो खुल जाए, वो जब बड़ जाए हैं भीतर जाके ना। फिर इसने कहा देख्या टोया फिर यो मखा कड़े छोड़या है बेरा न। अर इन्हें पूंझूं थी जब बाहर ले गया जब मखा कदे जिंदा हो लिया, देखूं जाके ना। जिंदा होगा तो भीतर ले आऊंगी, मखा के पाणी पा धरांगे, छाया में धरांगे, फिर बेरा नहीं इसने तो बहाना सा ही पाया। एकदम गया बेचारा, फिर ल्या के कस्सी खोद के ना कढ़ार फिर दाब्या यो। जब आके ना फिर गया तो गया भी, मखा और के करां। जी दुखी तो पाया घणा है कई बार ताई। फिर मखा के कुछ करया है, देख कुछ नहीं लाग रहा, कित्ते भी किमे नहीं दिखदा इसका। अर के फटफेड़ लागी बेरा ना। अर और भतेरी जगह समाणे में खेतां में के जगह है, टालो हरो रो चाकी आला, गंडासा आला, वो भी खुले पड़े, उड़े को जान। भीतर आके न बड़े छात छात में। बड़े तो बड़े भी मखा इब के करां। पंखे चालें गर्मियां में, जाड्यां में तो ले कोनी चालें, जानवर न के बेरा, पक्षियां न। आकाड़ा थारा दिक्कत होगी, कई हो जाए, कई बार शेड में भी बड़ जाए एकाधी बार न्यू में। कोई चिड़िया हो, कोई कबूतर हो, उड़े भी आ जा, पंखे चालें जब। तो भैया थी वीडियो आज की, तो किसी लागे, किसे सूट लागे बताइयो, चैनल ने सब्सक्राइब करियो, वीडियो ने लाइक करियो, मन्ने।